छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव के प्रक्रिया पूरा होए के बाद कांग्रेस के बड़े पदाधिकारी मन के बैठक चलत हे। पहली दिन के बैठक म 70 में से 41 सीट के संभावना के बारे में चर्चा करे गिस। कांग्रेस के प्रदेश प्रभारी कुमारी शैलजा, मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज के संगे संग पार्टी के वरिष्ठ नेता अउ पदाधिकारी मन अलग-अलग सीट के जीत के विश्लेषण करिन। ए बेरा म दूसर दिन के 39 सीट के बारे में दीपक बैज ह बताइन कि काली 39 सीट के प्रत्याशी मन ला बुला के ओमन से जीत हार के बारे में चर्चा करे जाही। मतदान के दूसर चरण के पूरा होए के बाद प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह बताइन कि कांग्रेस के प्रदेश मुख्यालय में कुमारी शैलजा, मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ दूसर पदाधिकारी मन संग जउन चर्चा होइस हे, ओखर से ऐसे संभावना मजबूत हो गए हे कि कांग्रेस एक घाव फेर भारी बहुमत के साथ में सरकार बनाए के तैयारी करत हे, काबर कि जनता के उत्साह कांग्रेस के पक्ष में साफ दिखाई देवत रिहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।